अरे, जा तो रे, धान उन ल लुवाए बर बनिहार खोज रे। ओहो, मुहिच मुहिच ल किथस ददा, ते जाके सियान आदमी होके एक कन गांव घर में। सियान होगा, त मैं अपन खेत खार ला देखत हंव, तहीं जाके खोज ले। त धान लुवे के लइक होगे ददा? पूरा होगे हे ना। त पारा बस्ती में जाके बनिहार तियार दे। तियार दे, चार पांच दिन। जा गा ते आराम करबे, मैं जात हंव पारा बस्ती डहन। अरे जय राम सचिन भाई। जय राम, जय राम। कहाँ लकर धकर एकदम पैंट वैंट ल एकदम चड्डा वड्डा पहिन के लकर धकर यहाँ डहन कहाँ जात हस यार? अरे एक झन संगी फोन करिस गा। हाँ। हाँ, तो जात रहेंव का डबरा मछरी मारे ला। डबरा मछरी मारे बर? हाँ। मैं खास करके तोरेच कर आत रहेंव भाई। हाँ। वो का हे गा, मैं पूरा पारा बस्ती डहन ला खोज डरेंव। अब मन में मैं सोचेंव गा, चल तो खाल्हे पारा तरफ थोड़ा दू चार आदमी मिल जाही कहिके। हाँ। अरे बड़ा मुसीबत में फंस गे हंव गा। अरे दादा, मोर खेत के धान ह पूरा पुरपुर ले हो गे गा, झरे के पारी आ जाही तइसे लगत हे। त चल भाई, थोड़ा दू चार दिन मोर धान ला काटन लग दे, अइसे कि कहत रहेंव। ए, मतलब धान लुवइया दिखथंव का? हैं? अरे लू देबे का हो भैया, दू चार दिन लू दे ना गा। मैं धान वान नी लुवंव। अरे दादा, बनी दूं गा, बनी दूं। बनी देबे त मैं नी लुवंव, काबर मोर दिन भर के काम पसंद नहीं हे। ले जा रे भाई। हाँ। जा रे दादा, वो दे एकर घर डहन चल देथंव एक कन अउ। अरे, अरे, का भैया? भाई गे, मैं तुंहरेच घर डहन गे रहेंव। कैसे? भाई गे, एक ठन बहुत बड़े मुसीबत में फंस गेंव भाई। का हो गया? का हे, पूरा पारा बस्ती में धान कटाई के अभी मिंजाई के सीजन चलत हे। हाँ, हाँ। अब पारा बस्ती भर खोज डरेंव, बनिहारी नहीं मिलत हे मोला। हाँ। त ज्यादा नहीं तो वो थोड़ा दू चार दिन लगही। हाँ। थोड़ा धान कटाई वटाई में चल देते, बनी दूं भाई, बनी। हाँ। हाँ, बनी दूं, 200 चलत का। मैं जाहूँ कि तत्ता है यार। हाँ? मैं एमए करत हंव, पढ़त लिखत हंव, मैं नहीं जांव। अरे खेती मजदूरी करे। अरे दादा, बाकी समय में ते पढ़त लिखत ल रहिबे, हाँ। चार दिन मोला समय लगेगा। अरे नहीं, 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 नहीं। नहीं चल सके? नहीं। चल रे भैया, चल। नहीं जांव मैं, हाँ। अरे साले मर गेंव गा। यहाँ दे बनिहार खोजत, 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 या 4-5 घंटा हो गे। अब जांव त कती जांव? अच्छा, अच्छा, हाँ, वो कमला घर जाहूँ, उही ला हाथ पाँव जोर के चलबे वो धान लुए बर कहूँ, जरूर जाही, अइसे विश्वास हे मोर बात ला, वो टूरी ह नहीं काटे। चल तो जान दे कमला घर डहन। जय राम रोहित भैया। जय राम भैया, जय राम, जय राम। सब बने बने गा? हाँ, सब बने बने हे जी। भाई गे भैया, महूँ ह एक ठन काम में फंस गे हंव। हाँ, हाँ, बड़ा स्थिति खराब हे। हाँ। थोड़ा दू चार दिन साथ दे देते, धान वान कटाई के सीजन आहे कि कहत रहेंव। ओहो, मैं खुद मोला 20 झन लेगत हंव। अरे। अउ उही वाले दे अगोरत हे, अउ बाकी भेजे देती बर। अच्छा, अच्छा। अउ लोग मोला जाने दे, मैं भेजहूँ कहत हंव। अच्छा, त नहीं जम सके जी? अब त मैं खुद बनिहार ला अगोरत हंव, त मोर कहाँ जमत हे तोर मेरन? अच्छा, जा तो कमला कोई होही त कमला घर डहन जात रे भैया। हाँ, हाँ, हाँ। ए, साले दिमाग खराब हो गया। ए कमला, काय करत हस ओ? काय करहूँ, मैं तो वीडियो बनात हंव। अउ सुन ले तो, सब बढ़िया बढ़िया? हाँ, एकदम बढ़िया। सब बढ़िया चंगा हे? एक ठन थोड़ा जरूरी काम से आए रहेंव। हाँ, हाँ। मोला याद हे, अइसे मोर बात ह ला कमला नहीं काटे कहिके। अच्छा। त तोरेच कर सुनना बात ला रख नहीं ला। त एक ठन जरूरी काम रहिस हे, हाँ। तोरेच कर मैं आए हंव। अउ मोर बात ह ला ते आज तक के काटेच नहीं हस। वो का हे, वो धान ह पुरपुर ले हो गे हे, झरत हे, दू चार दिन लगही थोड़ा काटे बर चल देते कहत रहेंव। मैं जाऊंगी और धान काटने, मैं तो अभी वीडियो बना रही हूँ, मैं नहीं जाती धान वान काटने। चल वो, चल वो, चल, दू चार दिन लगही वो। मैं नहीं जांव। नहीं जास वो? ए भगवान। मिलिस बनिहार गा? हाँ? मिलिस बनिहार? कहाँ बनिहार मिलही दादा? जतिक पूरा गांव वाला खोज डरे हंव। हाँ। सब अपन अपन खेत खार मन ला बोवत खावत हे। आजकल लौंडा चपाटा हवय पूरा गा, खवाए बियर बियर, दारू को पिया के लाते। लालच दे के मतलब? हाँ, लालच दे के 100-200 दे, काहे हमर खेती खोखरस गा। दारू पानी पियहूँ खावहूँ अइसे कहिके रोजी। पियहूँ कहिके। अउ रोजी अलग मिलही कहिके। अइसे का? हाँ गा। आप बताए दादा, ते आइडिया बताए बस। भाई, हमर धान ह खोखसरत हे, का काम का आही? का काम आही? 4 काठा धान हे, कोई मतलब हे? तेकर ले लालच दे के बलाहूँ। 500 रुपये वही खा ली। ठीक हे दादा, चल ठीक हे। हाँ। यार, अब का करंव? अब ददा केहे ना, तिही टिम्पनी में बात करहूँ। कोन से टिम्पनी? उमन ला कइसनो भी करके हमर धान कट जाए, लालच देके, लालच देबे, टूरा मन मिलही तेला ये दिमाग देबे, अउ टूरी मन मिलही तेला अइसन ढंग के बोलना हे, ऑफर देबे, उही लालच में वो मन सब के सब राजी हो जाही। हमरो काम बन गे, छोड़ ना उमन ला। जब के बाद तब देखे जाही। अभी रोजी अलग मिलही, अउ ये ऑफर हे, वो ऑफर हे, दुनिया ले भर बोलहूँ, त सब राजी हो जाही, धान हमर कोठी में भरा जाही। चल, चलना चाहिए। का नहीं हस का जी? अरे घर में कोनो हो जी? अरे का भैया? का होगा? अरे जयराम का? फेर आ गेस का? अरे नहीं, वइसन बात नो हे। का बता? सुन ना। अरे ददा, 4 दिन के सवाल हे भाई। मोर खेत चलबे, अउ मोर धान, मोर बात ल सुन यार, हाँ, ले बता। बीच में लप लप। सुना ते पढ़िया लिखिया, हाँ। बीए फीए का एक सब करत हस। हाँ। त सुन ना, रोजी त अलग दूहूँ, अउ जतना पिए खाए के जतना खर्चा पानी हे, सब मोर तरफ से हे। पूरा फुल पार्टी हे। हाँ, अउ रोजी अलग से दूहूँ। रोजी भी देबे? त काल जुवार से मोर खेत पक्का जाबे। के बजे बिहन्ना खन? वही जइसे बनिहार मन निकलथे, उसने तो, लेकिन पार्टी वार्टी के बारे में कोई मत बोलबे। हाँ, हाँ। ये तोर अउ मोर बीच के बात हे। ले, ठीक हे। त कल हंसिया धर के ते पहुंच जाबे ना। हाँ, हाँ। अउ सुन ना। हाँ। अगर मैं एक आध घंटा ओवर टाइम करहूँ त कुछ पार्टी वार्टी अउ कुछ मिलही नहीं? अरे दादा, ते जतिक तोर शौक पानी हे ना, सबके जतना कन के बिल बने, पूरा ठेका हे मोर ऊपर। अरे, तो दिन भर रहि जाहूँ। त कल पक्का ते चली जाबे ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले, चला तो भाई। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे, ठीक हे। यहू रिचार्ज ला बिच्चा खतम होना रहिसे, दिमाग खराब हो जाथे। ए, सुन ना वो। फेर आगे गा, एक रिचार्ज खतम होगे, दिमाग खराब। का होगे? रिचार्ज खतम होगे, बढ़िया इंस्टा बना दे। सुन ना, मैं साधारण बात बोलत हूँ, कइसनो करके धान लुए बर 4 दिन मोर घर चल वो, ये रिचार्ज खतम होगे कि नहीं कहत हस, बनी अलग से दूहूँ, अब रिचार्ज खतम होगे कि कहत हस ना, तेकर बैलेंस ला मैं डलवाहूँ। सही में? अउ इतना स्मार्ट सुंदर दिखत हस, तोर बार बार ब्यूटी पार्लर जाए के इच्छा होथे, हाँ, होथे। ओकर जतना ब्यूटी पार्लर में सुंदर दिख सकथस, एकर पूरा खर्चा मैं उठाहूँ। अउ तोर बर जेन जेन किबे तेन तेन ला ले बर मैं राजी हूँ, अउ रोजी अलग से दूहूँ पक्का। तो ठीक हे। त काली हंसिया धर के खेत चल देबे। हाँ, ठीक हे, ठीक हे। पक्का हे ना? हाँ, हाँ। ले चलत हँव। पक्का, हाँ। चल रे दादा। अरे सचिन। हाँ भैया। ये तो संगवारी हे, बुलाए हे मछरी पकड़े बर, अइसे के कहत रहेस, अउ ते मछरी पकड़े ल गे रहेस, हत रे पगला, नहीं तो आज के जबरदस्ती तो नुकसान होइस नहीं, तेकर कारण कहत हूँ बाबू, ये कोई कहि दिही काकरो बहकावा म मत आ, बढ़िया अभी धान लुआते त तोर रोजी पक जाए रहितिस। त सुन ना। हाँ। कइसनो भी करके कल धान लुए बर चल देबे भाई, तोला 200 रुपया रोजी अलग से मिलही। अउ सुन ना, अइसे भी तेहा चोंगी, माखुर, गांजा, दारू ये सब करथस, है ना? ये जतना ते गांजा, दारू, बीड़ी, सिगरेट के पइसा लगही ना, मैं दे बर राजी हूँ ना यार, मैं दूहूँ, रोजी अलग से दूहूँ। तैं रोजी अलग से देबे? हाँ। मैं चोंगी माखुर नहीं पियँव। त काय करथस? मैं शाम के समय मोला चिकन नहीं तो मच्छी चाहिए। अइसे का? हाँ, एकरे नाम से मछली मारे गे रहेंव। अइसे का? हाँ। तब नहीं मिलिस, त ओकर जे किलो मछरी तोला चाहिए, जतना शौक भर खाना हे, ये सबके ठेका मैं ले हूँ। तोला जोन मच्छी खरीदना हे ना, ओकर पइसा मैं अलग से दे दूहूँ भाई। धान लुआए के बाद मुकरबे थोड़ी। ना, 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 गलत काम नहीं करों। त सुन ना, हाँ। काली जुवार हंसिया धर के ते जरूर हमर खेत धान चल हाँ, कल मैं हंसिया धर के आज सुबह। है ना? हाँ, ले हाँ। चल, ठीक हे दादा। चलो तो, टाइम हो जाही, फेर टाइम होत के घर जाबो के, चल लुओ, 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 चल जल्दी, जल्दी लुओ भाई। जल्दी, जल्दी तो लुआत हन गा। हाँ, वही कहा। सुन ना, ए, फिर आ तो। जल्दी, जल्दी लुआ ए, फिर आ, ना, आ, आ। करत रखा। मारी हाथ मा। ए, फिर। ऊपर जा ना, बीच में रही, जा, ऊपर जा, ऊपर जा, ऊपर जा। ओ पार कहाँ धान हे? अरे जा ना ऊपर। अरे ऊपर धान हे ना। नहीं, नहीं जा। ले तो हिल बीच में ना। एती आ, एती आ। हाँ। आता बीच में रही। जल्दी जल्दी लुओ। अगर फिर कह रहे हो ना, नहीं तुहर पार्टी नहीं दूँ बाबू हो। हाँ, वही कहा था। अच्छा ठीक। ये दे ददा के दिमाग चलिस हमर यहाँ बाबूजी के नहीं, ये दे सब के सब काम बन गे। ऑफर दे में कोन आदमी रेडी नहीं होय गा, हैं? मस्त आप ओमन ला कोन ह पार्टी वार्टी दिही, ओमन ला सिर्फ बनी भर ला दूहूँ। चल, मौज मस्ती करबो अब साल भर। आवा, आवा। चला, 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 चला। वदे बैठे हे, वदे। हाँ। ओई छे रे, ओई छे। आओ धोलन भैया। आओ सब बढ़िया, बढ़िया। आओ हो गे? कंप्लीट हो गे? हाँ, कंप्लीट तो हो गे। मोर कहूँ कहत रहे वो सब जुगाड़ कर। का होइस? का चीज? वो चीज, सब चीज तो होबेच करही, लेकिन बात ला सुन ले भाई मोर। हाँ। तोर के दिन होइस 3 दिन, हाँ। 3 दिन तोर होइस, 3 दिन तोर होइस, हाँ। है ना? हाँ। 3 छक्के 1800 रुपये बनथे। हाँ। टोटल का। हाँ। ले ना, वो हो जाही ना बाद में, आगे पीछे वाले बात है, हाँ, थोड़े है। त टोटल मिला के 3-3 दिन काम करे हो, हाँ। है ना? हाँ। टोटल 1800 रुपया होथे, हाँ। त 1800 रुपया मैं दे देथों, हाँ। चल 200 वो उपराहा दे देथों, हाँ। चाय पानी पी खा लूँ, है ना भाई? हाँ। चाय पानी वाला नहीं। चाय पानी कहाँ? हाँ? वो कह रहे पार्टी तेखर। अरे भैया, तोला मैं फुल खवई पियई के पार्टी दूहूँ, 2-4 हजार तो वही में खर्चा हो जाही, हैं? तो वो चीज ले मैं थोड़े दूहूँ भाई। तो का कहिके लेगे मोला? अरे, चमड़ा के जबान है, फिसल गे साले। चमड़ा के जबान। अब तो का कहना है? ए, ऐसे कहना मत कर, रिचार्ज वाले बात कहाँ गए? वो ब्यूटी वाला वाले कहाँ गए? ब्यूटी पार्लर वाले अभी जाबे ना तो 1500, 2000, 2500 रुपया लेथे वो। केतनो लेथे, का बोले मैं लेबू का रिचार्ज करो, तुरंत रिचार्ज अउ रिचार्ज करवाहूँ तोर में तो 300-400 रुपया उही में चल दिही, त एक दिन में 1800-1900 रुपया का मैं खर्चा करूँ? वो सब चीज ला कोन करही? एक चुप। हैं? मोर कहाँ चिकन 1 किलो रोज सांग उजाव करे। अरे बाबू, तो चिकन की कहात ना, तो बकरा किलो 700 रुपया है। मैं मुर्गा की बात कर रहा हूँ। तब मुर्गा के बात करते 200-300 तो है, वो बॉयलर फायलर नहीं खाते हैं, ते हैं देसी वाले खाता। हाँ, देसी वाला तो खाता। वो कतिक महंगा है, हैं? त 1-1.5 हजार तोर में निकल जही, हैं? जत्ते कन के धान नी लुआत हो, त तीन झन बनी गे हो, वैसन में त मोर वहाँ एक दिन के 8-9 हजार निकल गे। अब बोले बर बोल देव भाई, ओमे कौन से गलती करे भाई? अच्छा, तो हाँ? झूठ बोल बोल के त खेती खान लेंगे। ऐसे नहीं होय। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये